चैंपियंस ट्रॉफी 2025 के लेल भारतीय टीम के घोषणा। कै गो नाम चौंकावे वाला बा, खुलासा करे जा रहल बानी पांडे जी के साथ। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोग। पांडे जी, चैंपियंस ट्रॉफी में अब बस एगो महीना बचल बा, लेकिन भारत के स्क्वाड अबले तैयार नहीं खे। ई का बात भइल? हाँ तिवारी जी, हमहू सुनली हाँ। बाकी भारत और पाकिस्तान दोनों 19 फरवरी लेल आईसीसी से टाइम मांगलस हाँ। बाकी ई सुनले बानी कि टीम इंडिया के ज़्यादा प्लेयर तय हो गईल बा। सही बात बा। तो ई बुमराह के का हाल बा? बुमराह के फिटनेस रिपोर्ट के इंतजार बा और ओकरा पर बहुत कुछ टिकल बा। सुननी कि वो ग्रुप स्टेज न खेल सकेला और मोहम्मद शमी अबले इंटरनेशनल मैच न खेले बारन चोट से ठीक होला के बाद। कुलदीप यादव तो अभी सर्जरी करैले बा। टीम मैनेजमेंट के माथा खराब बा ये तीन लोगन के लेके। ई तो मुश्किल हो जाई पांडे जी। बाकी ओपनर में तो रोहित और शुभमन के जोड़ी फिर से बा न? हाँ तिवारी जी, वह जोड़ी बा। दोनों के बैकअप खातिर यशस्वी जायसवाल के नाम ऊपर बा। बाकी वो अबले वनडे डेब्यू नइखे कैलन। अच्छा, तो मिडिल ऑर्डर में श्रेयस अय्यर और विराट कोहली होई हन। सही कहनी। कोहली तो नंबर 3 पर पक्का बा, श्रेयस अय्यर नंबर 4 पर। वनडे में ये दोनों के बैटिंग बहुत दमदार बा। पांडे जी, विकेट कीपर में केएल राहुल के बैकअप कौना बा? देखी तिवारी जी, राहुल तो पक्का बा। बैकअप में संजू सैमसन और ऋषभ पंत के नाम बा। ईशान किशन तो खराब फॉर्म में चलत बारन। ऑलराउंडर में हार्दिक पांड्या और जडेजा के जगह पक्का बा न? बिल्कुल। इनके अलावा अक्षर पटेल और वाशिंगटन सुंदर के नाम पर भी विचार चल रहा बा। पांडे जी, एगो बात बताई, अगर ई बुमराह फिट न भइले तब का होई? तिवारी जी, अगर बुमराह फिट न होई तो हर्षदीप, प्रसिद्ध कृष्णा, आवेश खान, आकाशदीप में से केहू के ले जाई। बाकी बुमराह के रिप्लेस करना बहुत मुश्किल बा। पांडे जी, तो ई टीम कैसन होई? देखी तिवारी जी, रोहित, शुभमन, कोहली, श्रेयस, राहुल, हार्दिक, जडेजा, कुलदीप, शमी, सिराज और बुमराह ई तो टीम में पक्का बा। बाकी फिटनेस पर निर्भर करेला। ठीक बा, तो हमहू इंतजार करम 19 जनवरी के आ देखब कि का हो खेला। अब तो सगरी बात फिटनेस पर निर्भर बा। आप लोगन का सोचेली कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। आ क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।